जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG vlog में आप मन के स्वागत हे। आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करथो आप मन ह स्वस्थ अउ मस्त हो। त हमू मन सबो झन ह स्वस्थ हवन। आज तो हमर भिलाई में बहुत जोर से पानी गिरत हे, त आप मन के तरफ पानी ह गिरत हे कि नहीं, एला आप मन कमेंट में मोला बताहू। हमर तरफ तो कल रात से पानी गिरत हे, त आज बंदे नहीं हुए हे। आज तो सब झन मार्केट गे रहिस हे, मार्केट में सब्जी मन ज्यादा बिके नहीं हे, त सब झन घर में लेके आ गे हे, काबर कि बारिश होवत हे ऐसे करके। त आज सब झन घर में हे, त चलो आज का सब्जी बनाथन ओला आप मन ला मैं ह बतात हूँ। अउ आप मन ह मोर सब्जी ला देखे बर मोर ब्लॉग में शुरू से अंत तक बने रहो और बीच में लाइक, कमेंट और सब्सक्राइब ला जरूर करू संगवारी हो। ये देख सकथो संगवारी हो, हमर भिलाई में कतना पानी गिरत हे। एदे हमर घर में पानी गिरत हे, तेला मैं ह वीडियो ला ले हूँ, त आप मन ला दिखात हूँ। एदे ये पानी के कभी ठिकाना नहीं रहे, बिन मौसम कभी भी पानी गिर जथे। अउ ठंडी के समय में पानी गिरत हे, त अउ बहुत ज्यादा ठंडी लगत हे। पापा मन भी ह, सब झन ह आगे हे। ये देखो संगवारी हो, पानी गिरत रहिस हे, तेकर सेती हमर घर दुकान में रखिया आए रहिस हे, त रखिया मन ह पूरा बच गे हावे। त पापा ह घर में लेके आगे हावे, काबर कि अब बारिश होवत हे, त बारिश में कोनो ह रखिया ला नहीं लेवय कहिके, काबर कि रखिया के एक तो पेठा बनाथे अउ बड़ी बनाथे, त अभी धूप तो नहीं निकलत हे, त बड़ी कोन बनाही, ऐसे कहिके दे हमर सब्जी मन बच गे हे, त घर में लेके आगे हे पापा ह। ये दे रखिया ला, बहुत सुंदर सुंदर से रखिया हे। दे लाल लाल टमाटर मन ह घलोक बच गे हावे, तब एला घर में लेके आगे हावे, अउ नहीं त हमर घर के काम दे दिही अतना सारा टमाटर ह करके। देखो प्याज ल भी पानी में भीग गे रहिस हे, त सुखा दे हावे। आज ला हे पापा ह चिकन, तब आज हमन ह चिकन के सब्जी बनाबो। तब बड़े पीस हे, तेला मैं ह छोटे छोटे पीस में काटत हावों, काबर कि बहुत ज्यादा बड़े पीस रथे, तब अच्छा नहीं लगे। फिर काट के मैं ह एला अच्छा से तीन चार पानी धो लेत हूँ। धोहूँ तब फिर ओकर जो भी गंदगी रथे वो साफ हो जथे, तेकर ले साफ होथे तब बहुत अच्छा लग। मसाला के भी मैं ह तैयारी कर ले हूँ। ए हरे लहसुन, प्याज और फर धनिया रखे हूँ, अदरक हे, फिर टमाटर हे। सब मसाला ला कटिंग करके मैं ह कढ़ाई में भूंज लेत हूँ। अच्छा से भूंज लूहूँ, तब फिर अच्छा लगथे मसाला ह। त सब ला मिक्स करके मैं ह कढ़ाई में तेल डाल के ओला भूंजे लग गे हूँ। ये देखो, ये भुंजा के अभी, ये थोड़ा देर में जो एकर पानी है ना, वो भुंजा के पूरा यही में खत्म हो जाही, सूख जाही पानी ह। फिर ओकर बाद एला निकाल लेबो। ये देखो संगवारी हो, मोर मसाला हो गे हे, भुंजा गे हे पूरा। ये दे, अब एला उतारबो हमन ह। और एक तरफ चाय बनत हे। चाय ह बन गे हे। अब मैं ह चाय ल लेके जाथों मोर पति देव जी बर, काबर कि वो सोय रिहिस त सो के उठ के लिखे ल बइठे हे, तब ओला चाय दूहूँ, तब थोड़ा से अच्छा लगथे। ए दे अपन खाता बही ल लिखत हावे, तब मैं चाय ल लेके चले गे हूँ। अब ओला देत हूँ चाय ल, काबर कि चाय पीथे तब थोड़ा से ओकर माइंड फ्रेश लगथे सोय के उठ के बाद। देखो संगवारी हो, हमन चाय पियत हन। आज पानी गिरत हे त ठंडी ठंडी हे, त हमन ह गरम गरम चाय पियत हन, जेकर से ठंडी ह दूर होही करके। त ए भी ह पियत हे चाय, देखो काला चाय पियत हे, दूध चाय नहीं पियत हे, काबर कि हमन दूध चाय नहीं पियन, एकरे वजह से काला चाय पियत हे। अब मैं भी पियत हूँ काला चाय। ज्यादा गरम गरम चाय पीबे ना संगवारी हो, त मुंह जर जथे, एक गरम गरम पी डरथे। ये देखो संगवारी हो, हमर माँ ह मेथी तोड़त हावे। आज बहुत सारा मेथी लाय रहिस हे, त आधा टूट गे हे, आधा बचे, त माँ ह बैठ के तोड़त मेथी। ये देखो, ये दे, पापा आज बाजार नहीं गे हे, त वो मस्त आराम से टीवी देखत हे, ये दे बैठे हे। प्याज, अउ अभी के ठंडी समय में मेथी आहे, त मैं मेथी रख ली हूँ। अब मोर कढ़ाई में तेल डाल रही हूँ, ये देखो, अब ये तेल आही, त मैं जैसने ही तेल आही, वैसने मैं ह फोरन ला डाल दूँ। अब मोर मसाला ला मैं भूंजे रही हूँ, तब भुंजा गे हे, एदे मैं निकाल रही हूँ। अब एला तहाने जार में मैं ह पीस दूँ, ठंडा होवत हे, ओकर बाद ये देखो तेल आ गे हे, मैं ह पत्ता ला डाल रही हूँ, प्याज और मेथी ला। ये देखो, मैं ह खड़ी मसाला ला भी डालूँ, भूंज के रख ले हूँ, साथ में तेज पत्ती ला भी मैं ह मिक्सर में पीस दूँ। अब मोर फोरन ह जल गे हे, अब मैं ह डालूँ चिकन ला। अब डालत हूँ मैं ह चिकन ला। हो संगवारी हो आप मन ह, मैं चिकन ला कढ़ाई में डालत हूँ, सब चिकन ला। फिर ओकर बाद एला भूंजबो। सब चिकन ला मिक्स कर देवत हूँ। फिर अच्छा से तेल में पकही ये ह। देखो, और एक तरफ बना के रोटी। ये देखो संगवारी हो, मोर चिकन ह भुंजाती आगे हे। अब ये दे तेल छोड़ दे हे हा। तब मैं हा डालहूँ एमा हल्दी, मिर्ची और जो मसाला ला मैं पीसे हूँ, ओला मैं हा डालत हूँ। ये दे जब चिकन ह तेल ला छोड़ देथे, तब ओकर बाद मसाला ला डालबे, तब बहुत अच्छा हो जाथे। मसाला ला मैं पीसे रहे हूँ तेल में भूंज के, तो ऐसे मस्त सॉफ्ट हो गे रहिस हे और अच्छा चिकना हो गे रहिस हे, तब बहुत अच्छा हो जाथे ओकर से। अब मैं हा सबला मिक्स करत हूँ। तो संगवारी हो, मोर सब्जी ह भुंजा गे हवे। अब एमा डालहूँ मैं ह पानी, काबर कि सब्जी ह भुंजा के पूरा मसाला से तेल ला छोड़े ला लग गे हे। तब मैं ह थोड़ा से पानी डालहूँ, चपचपा बनाना हे। अब एला मैं ह ढक देथों, अब आराम से पकही ये ह। ये दे मोर सब्जी ह पक गे हे। अब मैं डाल रही हूँ धनिया पत्ती। ये दे, अब ये सब्जी ला हमन बंद कर देथन गैस ला, अब अतने पान ठीक रही। तब थोड़ा रोटी अउ चावल खात बनथे एमा। अतने पान के सब्जी में धुआं के वजह से अच्छा से नहीं दिखत हे। ये दे मोर सब्जी रेडी हो गे हे। जो चिकन नहीं खाए संगवारी हो, ओकर मन बर हरे ये हा आलू, सेमी और मटर के सब्जी हे। एमा खाही ओमन हा, जो चिकन नहीं खाए ओमन हा। कुछ बर्तन बेसिन में हे, तेमन ला मैं हा साफ कर देथों। एक तरफ मोर बर्तन भी हे, ये दे साफ हो गे हे। एक तरफ मैं अपन पिए के गुंडी लगा दे हूँ, पानी ह भरात हे दे पिए बर, हमर फिल्टर से पानी ह भरात हे। ये देखो आप मन ह, ऐसे एकर से पानी ह भरा जाथे त हमन ला सहूलियत होथे, बाहर से पानी लाए बर नहीं लगे, यहीं से यहीं सब किचन में हो जाथे। पानी ला गरम करत हन, ठंडा हे इसलिए पिए बर पानी ला गरम करबो, त ठंडी में गरम गरम पानी पीबो। ये देखो, यहू आहे किचन में सब्जी देखे ला आहे, कैसे बने चिकन सब्जी, ऐसे करके सब्जी देखे ला आहे। ईवान बेटा जाग गया, कैमरे की तरफ देख रहा है, बड़े पापा की तरफ देख रहा है, जम्हाई ले रहा है। वो ईवान बेटा जाग गया रे, गुडू गुडू रे, डुगू डुगू रे। क्या हुआ बेटा, क्या हुआ जी, क्या हुआ, बोलो ना जी। ये देखो, हमर मिष्टी बेटी के भात ह खतम हो गे, त थाली ला चाटत हाबे। सब झन ला खाना देहन हमन ह, सब झन ह खाना खात हे। पापा भी ह खात हे चिकन के सब्जी, मोर छोटे बेटी ह खात हे चिकन के सब्जी, और मोर बड़े बेटी ह खात हे सेमी आलू मटर, और मैं भी ह खाना ला खात हूँ। और मोर पति देव जी ह भी खाना खात हे। मोर पति देव जी ह ऊपर में बैठे हे और मैं ह नीचे में बैठ के खाना खात हूँ। और ये साथ में प्याज भी दे हूँ मोर पति देव जी ला। और मोर बेटी ह खाना खा ले हे, तब सोफा में बैठ के आराम से बैठे हे वो ह। आज के मोर वीडियो यहीं तक रहिसे संगवारी हो। त आप मन ला हमर वीडियो ह कैसे लगिसे, ओला आप मन ह कमेंट में जरूर बताहू। मैं ह आज बना रहे हूँ चिकन के सब्जी, काबर कि पानी गिरत रहिसे, तब पानी गिरत हे, तब चिकन के सब्जी खाबे कुछ टेस्टी से, त अच्छा लगथे। तब सब झन ह घर में भी हाबे, त सब झन ह रहिसे, त चिकन के सब्जी लइसे फिर बना हन, और सब झन मिल बांट के खा भी ले हन। अब मोर पति देव जी ह बैठे हे, वो भी ह खाना खा के आ गे हे। अब आराम से मोबाइल देखत हे और मोबाइल देखे के बाद थोड़ा देर के बाद वो ह सो जही। तब आप मन ला ये वीडियो ह कैसे लगिसे, ओला आप मन ह कमेंट में जरूर बताहू। लाइक और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।